जेड़ो तुंहिंजो नाम बाजब ओॾियाई मंगा रिय थंबे रिय थूणिए तूं छप तूं छां कुॼाड़ो कहां तोखे मालूम सभु की कैफ़े सकाफ़त जे अॼोके प्रोग्राम सां गॾु हाज़िर आहियूं। अॼोको प्रोग्राम कैफ़े सकाफ़त तव्हां सभिनी जेके सोशल मीडिया जा पेजिस आहिनि उन्हनि ते ॾिसी सघो था। सकाफ़त खाते पारां हर ख़मीस जे ॾिहाड़े शाम जो 7 वॻे कैफ़े सकाफ़त प्रोग्राम कयो वेंदो आहे ऐं उहो ऑनलाइन कयो वेंदो आहे। ऑनलाइन इन जे करे बि तव्हां सभिनी खे ख़बर हूंदी त कोरोना जा कहर केॾा जारी आहिनि। इन्हनि में ऑनलाइन सिस्टम जे ज़रिए असां पंहिंजे उन्हनि शाइरनि अदीबनि फ़नकारनि गुलूकारनि उन्हनि सां मुलाक़ात तव्हांजी कराईंदा आहियूं जिन खे तव्हां हूअं त रूबरू लाइव म्यूज़िक कंसर्ट्स में या मुख़्तलिफ़ अदबी प्रोग्रामनि में ॿुधंदा ऐं ॾिसंदा आहियो। पर कैफ़े सकाफ़त इहो ख़ाल भरण जे लाइ हर ख़मीस जे ॾिहाड़े ही प्रोग्राम तरतीब ॾिनो आहे ऐं हर ख़मीस जे ॾींहुं शाम जो 7 वॻे असां फेसबुक ते यूट्यूब ते लाइव हूंदा आहियूं। उन सां गॾोगॾु कैफ़े सकाफ़त हिते समूरनि जेके ग्लोबल कम्युनिटी आहे उन सां बि हिकिड़े ॻांढापे जो ज़रियो बणिजी पई आहे। अॼोके प्रोग्राम में जेके महिमान शख़्सियत आहे उन जो तारीफ़ ईअं चइजे त उहो कंहिं बि तारीफ़ जो मुहताज न आहे, छो त सॼण सिंधीअ खे तव्हां सभु सुञाणो। सॼण सिंधी जेको तव्हां सभिनी जे अॻियां मुख़्तलिफ़ शहरनि में समूरी सिंध में गीत चवंदो रहियो आहे, झुंगारींदो रहियो आहे, सालनि दहाकनि खां उहो तव्हां असांजे विच में ई रहियो आहे त सॼण सिंधीअ जो ईअं फॉर्मल कहिड़ो तारीफ़ कराइजे। तंहिंजे करे असां सॼण खे भलीकार चऊं था। साईं सदा मौजूद कैफ़े सकाफ़त में अची करे तव्हांखे कीअं लॻो? मूंखे सैयद जे सॾ ते आउं हिते आयो आहियां ऐं इहो मुंहिंजे लाइ एज़ाज़ आहे। ज़ाहिर आहे मुंहिंजो हिन में हिसो आहे, तंहिंजे करे जेकॾहिं कंहिं इंसान खे पंहिंजो हिसो मिले थो त उहो ख़ुशि थिए थो ऐं आउं बिल्कुलु ख़ुशि आहियां त आउं पंहिंजो हिते फ़र्ज़ु पूरो करे रहणु ख़ुशि त सॼण साईं असां बि आहियूं। महिरबानी। बिल्कुलु ख़ुशि असां बि आहियूं ऐं उन जे करे असां शुरूआति जेका तव्हांजी थी ईअं सम्झो हिन फ़न तरफ़ अचण जी उहा कीअं थी? इहो शुरूआती थोरो इब्तिदाई दौर जेको आहे इन खां अॻु साईं सदाई करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी हिकु दौर हो। उन दौर जे अंदरि तमामु घणा लेखक अदीब शाइर कहाणीकार उहे पैदा थिया ऐं आउं बि उन दौर जी पैदावार आहियां। आउं वरी बहितर सम्झो त मां बहितर खां बहितर ॻाल्हि सुठी ॻाल्हि पंहिंजनि जी ॻाल्हि पंहिंजनि सां ऐं पंहिंजनि जी ॻाल्हि दुनिया सां मौसीक़ी में करियां। छो त किथे मूं पढ़ियो हो त को सियासी तक़रीर जो जुमिलो त माण्हूअ खे उन वक़्तु ॿुधण में ईंदो ऐं यादि रहंदो, पर कलाम हिकु अहिड़ी शइ हुजे थो जेका सदियुनि ताईं माण्हू जे कननि में ॿुरंदी रहंदी आहे ऐं उन्हनि जे दिलि में उहा पेही वेंदी आहे। तंहिंजे करे मूं आगाज़ उन दौर खां वठी कयो आहे जंहिं दौर में तव्हां जहिड़ा ॿिया नंढा वॾा सभु पैदा थिया ऐं उहो दौर आउं सम्झां थो पढ़ियल लिखियल खां ॻुझो कोन्हे। बिल्कुलु। असांजे समूरनि ॿुधंदड़नि खे पहिरियों कलाम तव्हां कहिड़ो ॿुधाईंदा? हा, आउं चाहियां थो त हिकु तमामु सुठो शाइर असांजो साईं राशिद मोराई साहबु, बिल्कुलु उनजो तख़ैल तव्हांजे नज़र करियां थो। पर इन में हिकु ॻाल्हि अर्ज़ु कंदुसि त ॿ शेर आहिनि जेके बयानु थींदा पर ॿिन्ही जी माना अलॻि हूंदी। अच्छा, उन ॾांहुं तव्हांजो ध्यानु हूंदो त मूंखे ख़ुशी थींदी। बिस्मिल्लाह।
अखियूं त आहिनि अखियूं अला पर पेरनि सां न पुॼनि हू निहारनि अजीब लही रंधनि मंझि रुलनि एहसान कया अखियुनि ते पिरत मंझां पेरनि तालिब मौला तिन पेरनि खे चुमियो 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 चुमजनि जेकी झलियो नथा झलजनि हलंदे पंहिंजे हबीब जे ॿी सोच पेर त आहिनि पेर पर अखियुनि सां न पुॼनि कहिड़ी ख़बर पेरनि खे त हू केॾांहुं पिया वञनि जेकर राह हबीब में ही अखियूं न साथ ॾियनि पेर फटजनि दवा घुरनि ही त रोयो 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 पयूं रुअनि सजण अहिड़ो रंग रचाई जो अची मिले महबूब पेरनि खे रोकजे मगर नेणनि खे छा कजे चुगली हणनि था प्यार ते चुगली हणनि था प्यार ते लुड़कनि खे छा कजे पेरनि खे रोकजे मगर नेणनि खे छा कजे पेरनि खे रोकजे मगर नेणनि खे छा कजे चुगली हणनि था प्यार ते चुगली हणनि था प्यार ते लुड़कनि खे छा कजे पेरनि खे रोकजे मगर नेणनि खे छा कजे बंद मां छुटी थो ॿिए क़ैद में पवां हिक बंद मां छुटी थो ॿिए क़ैद में पवां हिक बंद मां छुटी थो ॿिए क़ैद में पवां ज़ंजीर टोड़जनि मगर ज़ुल्फनि खे छा कजे ज़ंजीर टोड़जनि मगर ज़ुल्फनि खे छा कजे चुगली हणनि था प्यार ते चुगली हणनि था प्यार ते लुड़कनि खे छा कजे पेरनि खे रोकजे मगर नेणनि खे छा कजे तू साम्हूं अचे पियो धड़कण लॻी आ दिल तू साम्हूं अचे पियो धड़कण लॻी आ दिल नज़रूं त फेरियां मगर जज़्बनि खे छा कजे नज़रूं त फेरियां मगर जज़्बनि खे छा कजे चुगली हणनि था प्यार ते चुगली हणनि था प्यार ते लुड़कनि खे छा कजे पेरनि खे रोकजे मगर नेणनि खे छा कजे
अहिड़ी हवा घुले नथी, अहिड़ी हवा घुले नथी, रत भांगीअ ते वरे, रत भांगीअ ते वरे। अहिड़ी हवा घुले नथी, रत भांगीअ ते वरे, अहिड़ी हवा घुले नथी, रत भांगीअ ते वरे। हारन साम्हूं ॾियां मगर पंहिंजन खे छा कजे, हारन साम्हूं ॾियां मगर पंहिंजन खे छा कजे। चुगली हणन प्यार ते, चुगली हणन प्यार ते, लुड़कन खे छा कजे। नेरन खे रोकजे मगर नेरन खे छा कजे। खामोश थो रहां मगर राशिद कॾहिं कॾहिं, खामोश थो रहां मगर राशिद कॾहिं कॾहिं। खामोश थो रहां मगर राशिद कॾहिं कॾहिं। दिल खे वधे गुबार त ॿुध मन खे छा कजे, दिल ते वधे गुबार त ॿुध मन खे छा कजे। चुगली हणन प्यार ते, चुगली हणन प्यार ते, लुड़कन खे छा कजे। नेरन खे रोकजे मगर नेरन खे छा कजे, अला नेरन खे छा कजे, हाय नेरन खे छा कजे। वाह सजण साईं, ज़बरदस्त। सजण सिंधीअ जो तव्हां जेको आहे सो शुरूआत में ई राशिद मुराई जी शाइरी ॿुधी ऐं तमामु ज़बरदस्त। हिन ई प्रोग्राम दौरान कैफ़े सकाफ़त में सकाफ़त खाते वारो वज़ीर सैयद सरदार अली शाह साहब जन अची विया आहिनि स्टूडियो में, ऐं उहे अॼोके फ़नकार यानी सजण सिंधीअ खे गुलदस्तो पेश कंदा ऐं उन्हनि जे जेको आहे सो ऑनर में गुलदस्तो पेश कंदा सैयद सरदार अली शाह साहब। सकाफ़त में भलीकार चऊं था तव्हांखे, सजण खे भलीकार चए पियो सैयद सरदार अली शाह। निसार को करके भलीकार, निसार को सैयद जो हुकुम भलीकार, थियो हलिया महिरबानी। आयासीं। न तव्हांजी वॾी कंट्रीब्यूशन आहे क़ौमी तहरीक खां वठी उनजे कलामनि खां वठी हा। विंदे रुमानवी शाइरीअ ताईं अयाज़ खे अयाज़ खे नए अंदाज़ में कंपोज करणु। हा, जी वञो कवेलियो, वञो वञी पिरीअ खे चओ। महिरबानी, सलामत हुजो। सकाफ़त खाते जे वज़ीर सैयद सरदार अली शाह पारां ट्रिब्यूट पेश कयो वियो ऐं मुख़्तसरी लफ़्ज़नि में उनखे चयो त क़ौमी तारीख़ खां वठी करे मोहबत जी ऐं हुस्न जी शाइरीअ ताईं, शेख अयाज़ ताईं, उन्हनि नयूं नयूं धुनियूं जेके आहिनि उहे ॾिनियूं ऐं उहे कलाम जेके आहिनि से सजण सिंधीअ जे आवाज़ में तव्हां ॿुधंदा। सजण साईं, शाइरीअ जी सिलेक्शन जेका आहे कंहिं बि फ़नकार लाइ हिकिड़ो क्राइटेरिया हूंदी आहे, तव्हां वटि कहिड़ो क्राइटेरिया रहियो? साईं, इन तव्हांजे सवाल जे जवाब खां अॻु ही सुगंध भरियो गुलनि जो हिकिड़ो गुलदस्तो हिकिड़े मान वारे सैयद जे हथां मिलियो अथमि ऐं ख़ुशी थी अथमि। ऐं वरी आउं वरी पंहिंजे तरफ़ां ही सॼो गुलदस्तो हाज़रीन ऐं नाज़रीन जे हवाले करे उन्हनि खे तोहफ़तन पेश थो करियां। ज़बरदस्त। शाइरी जी सिलेक्शन जे लाइ मूं वटि हिकिड़ो पंहिंजो नुक़्ते नज़र आहे। अहिड़ी शाइरी जेका हिकु त मुंहिंजी रहनुमाई करे ऐं ॿियो ॿियनि जी रहनुमाई थिए, ऐं अहिड़े क़िस्म जी शाइरी जंहिंजा माण्हू इंसान तरफ़ मेराज जो पंधु करे, माण्हू मां तब्दील थी इंसान थिए। सो जॾहिं बि का शाइरी, कंहिंजी बि शाइरी, जेके बि किताब साम्हूं अचनि था, उन मां चूंड कजे थी त सुठो ख़्याल, सुठी सोच जेको सिंध जे ख़मीर जी आहे उहा चूंड करे ऐं पंहिंजनि ताईं ऐं ॿियनि माण्हुनि ताईं पहुचाइजे। सिलेक्शन जो जेको क्राइटेरिया आहे इहो आहे। इहो आहे। ज़बरदस्त।
हाणे असांखे कंहिंजी शाइरी ॿुधायो था? हाणे आउं ॿुधायां थो साईं अहमद सुल्तान खोसो, जी ॾाढो सुहिणो ख़्यालु आहे उहो तव्हांखे नज़र जी। था करियो। तू हबीब तू तबीब हो, तू दर्दन जी दवा, जानब मुझे जीअ में हो आज़ार जा अनवार। साहिब ॾेज शिफा मियां मरीज़न खे, तू सपड़ो आऊं सेकड़ो अला तू दातार आऊं डो, तू पारस आऊं लोह जे सनी तसोन थिया। पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो, पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो। हलिया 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 मुंहिंजो हबीब थी वञो, हलिया मुंहिंजो हबीब थी वञो। पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो, पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो। हलिया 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 मुंहिंजो हबीब थी वञो, हलिया मुंहिंजो हबीब थी वञो। पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो, पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो। परे जो एहसास थे न मूंखे, परे जो एहसास थे न मूंखे, परे जो एहसास थे न मूंखे, परे जो एहसास थे न मूंखे। तू दिल जे अहिड़ो क़रीब थी वञो, तू दिल जे अहिड़ो क़रीब थी वञो। हलिया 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 मुंहिंजो हबीब थी वञो, हलिया मुंहिंजो हबीब थी वञो। पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो। शिफा भी तो वट, दवा भी तो वट, शिफा भी तो वट। हो दवा साईं दवा भी तो वट, शिफा भी तो वट, दवा भी तो वट, शिफा भी तो वट। मसीहा मुंहिंजो तबीब थी वञो, मसीहा मुंहिंजो तबीब थी वञो। हलिया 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 मुंहिंजो हबीब थी वञो, हलिया मुंहिंजो हबीब थी वञो। पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो, पिरी तू मुंहिंजो नसीब थी वञो। लुटाए राणे ता दिल ऐं दौलत, लुटाए राणे ता दिल ऐं दौलत। लुटाए राणे
त दिल ऐं दौलत लुकाए राणे त दिल ऐं दौलत सुल्तान भल पोइ ग़रीब थी वञो सुल्तान भल पोइ ग़रीब थी वञो हलिया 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 मुंहिंजो हबीब थी वञो हलिया मुंहिंजो हबीब थी वञो दिली तूं मुंहिंजो नसीब थी वञो दिली तूं मुंहिंजो नसीब थी वञो दिली तूं मुंहिंजो नसीब थी वञो शायरी कैफे सकाफ़त जी ऑनलाइन प्रोग्राम है ऑनलाइन तव्हांखे ख़बर हूंदी आहे त कमेंट्स जेके आहिनि सही ईंदा रहंदा आहिनि ऐं कमेंट्स उहे माण्हुनि जा शामिलु न करियूं त उहा उन्हनि ॾिसंदड़नि सां बि ज़्यादती हूंदी आहे हिन वक़्तु असांखे जेके दोस्त ॾिसी रहिया आहिनि उन्हनि में रमीज़ जोणे जो आहे महबूब अली चांडियो आहे शबीर अहमद आहे ऐं शुजादीन कुरैशी आहे उन सां गॾोगॾु असलम गोपांग चयो आहे त सजण सिंधीअ खे वेलकम कैफे सकाफ़त में भली कार चऊं था उन सां गॾोगॾु मीरपुर ख़ासि जो ॻोठ आहे दौलत लगारी उतां आहे नूरमंद लगारी इहो लिखियो आहे पंहिंजे कमेंट में त सजण सिंधीअ खे कैफे सकाफ़त में ॾिसी करे तमामु घणो जेको आहे पुराणो दौरु यादि अची वियो असां उन्हनि जा जलसनि में जेको आहे मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में सजण सिंधीअ खे ॿुधंदा हुआसीं उहो दौरु यादि अची वियो उन सां गॾोगॾु नकाश बलोच तमामु घणा जेको आहे सो कमेंट कंदो रहे थो उहा ID जेका नकाश बलोच जी आहे उन ते ही जेके तव्हां पेश कया आहिनि हाणे कलाम उन्हनि जी बि उहो रिपीट करे उहे लिखंदा रहनि था राशिद मुराई जो जीअं सवेल हुयो उन सां गॾोगॾु आहे मुख़्तियार अली जमाली आहे मचियारी न्यू सैदाबाद जे भरिसां उन्हनि जो ॻोठ आहे हू चए थो त जसु जे सकाफ़त खाते खे जंहिं हिन क़िस्म जो प्रोग्राम करे सजण सिंधीअ खे घुरायो ऐं असांखे ख़ुदि जेको आहे सो निसार खोखर जी बि जेका आहे कुझु ॻाल्हियूं ॿुधण लाइ मिलियूं महिरबानी मुख़्तियार अली उन सां गॾोगॾु आहे असांजो हिकिड़ो ठरी मीरवा मां हिदायत अली शर ॾाढी टिपिकल ॻाल्हि कयो चए थो घर वेठे इन क़िस्म जे महफ़िलनि में शरीक कयो था असां सकाफ़त खाते जा थोरा हिता आहियूं जस लहणो त इहे मुख़्तलिफ़ माण्हू जेके आहिनि मुख़्तलिफ़ शहरनि मां कनेक्टेड आहिनि हाणे उन्हनि सभिनी जा नाला त असां वरिता जी कीअं सजण सिंधी जो नालो छा आहे ऐं सजण सिंधी क़ुर्बान अली ऐं पहिरें त पाण खे ख़बर कान्हे पाण हसब नसब जी जांच कोन पिया करियूं पर इहो ज़रूरी थी पियो त भला पाण खे थोरो ॻोल्हियूं त पाण किथां आहियूं कीअं आहियूं त पोइ हाणे त दुनिया ग्लोबल थी वई आहे पाण में सभु ॻोठ जी शकिल में अची विया आहियूं त पोइ अॼुकल्ह गूगल हिकिड़ो आहे उनखे जॾहिं सर्च कजे थो उन मां अवाण जी हिस्ट्री खे वठिजे थी त किथां जी इहा ज़ात आहे त पोइ असीं हज़रत अली अलैहिस्सलाम जे औलाद मां आहियूं अच्छा ऐं मुंहं जे दड़े जे कुख में असांजो ॻोठ आहे अच्छा ॻोठ फ़तेह मोहम्मद अवाण जे नाले सां ॿलड़ी जी जे भरिसां मौजूदा वक़्त मंझि असीं ॾोकरी शहर में रहूं था ज़बरदस्त छो त सजण सिंधी त सभिनी खे ख़बर जी आहे कयां क़ुर्बान अली अवाण जेको आहे सो तव्हांजो नालो आहे जी कयां अच्छा हाणे असांखे कहिड़े शाइर ऐं हाणे साईं जन साम्हूं वेठा आहिनि तव्हीं सभु मख़ज़न इल्म सांढियो वेठा आहियो ज़हन में दिलि में असांजा किरदार जेके आहिनि उहे कहिड़ा आहिनि सो ख़ुशूसन रुजू करियां थो साईं सैयद सरदार अली शाह जन ॾांहुं त ध्यानु रहंदो ऐं अदा मदद अली सिंधी वारनि ॾे बि त हिननि किरदारनि लाइ थोरो ध्यानु रहंदो त ॼण हिननि किरदारनि में जान अची वेंदी तव्हांजी वॾी महिरबानी वण मथां हिकु अंब किरियो वण मथां हिकु अंब किरियो ॾिठो ॿिन ॿियनि जन ॾिठो तिन की न खयो ॿिन ॿियनि जन खयो तिन की न खाधो हाय खाधो ॿिन ॿियनि जन खाधो तिन खे मार न मिली जन खाधो तिन खे मार न मिली
मार खाधी बिन बियन जन मार खाधी सेकी न रुना है रुनो बिन बियन वण मथां हिकु अंब किरियो ॾिठो बिन बियन जिन ॾिठो तिन की न खयो खयो बिन बियन जिन खयो तिन की न खाधो खाधो बिन बियन जन खाधो तिन खे मार न मिली मार खाधी बिन बियन जन मार खाधी सेकी न रुना है रुनो बिन बियन जे रुना बबिया से रोंदा ही रहा मिट्टीअ खे मान जे ॾींदे मिट्टीअ जो मान थी वेंदे अला मिट्टीअ खे मान जे ॾींदे मिट्टीअ जो मान थी वेंदे जॾहिं तो सिंध खे समझो त पोइ इंसान थी वेंदे दुख हूंदे भी सुख पहुचाई दुख हूंदे भी सुख पहुचाई दर ते आयल की न मोटाई दर ते आयल की न मोटाई पकसा मिठड़ा सिंध जो आई पकसा मिठड़ा सिंध जो आई दुख हूंदे भी सुख पहुचाई दर ते आयल की न मोटाई दर ते आयल की न मोटाई पकसा मिठड़ा सिंध जो आई पकसा मिठड़ा सिंध जो आई जंजीरन खे सक में तोड़ी जंजीरन खे सक में तोड़ी किथ खुद जुल्फन में फासाई जंजीरन खे सक में तोड़ी किथ खुद जुल्फन में फासाई पकसा मिठड़ा सिंध जो आई पकसा मिठड़ा सिंध जो आई दुख हूंदे भी सुख पहुचाई मंसूरन जा बोले अनल हक अनल हक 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 अनल हक अनल हक अनल हक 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 मंसूरन जा बोले अनल हक जो गीत थो गाई मंसूरन जा बोले अनल हक जो गीत थो गाई पकसा मिठड़ा सिंध जो आई पकसा मिठड़ा सिंध जो आई दुख हूंदे भी सुख पहुचाई सब कुछ समझी ओए पिपरी सब कुछ समझी ओए पिपरी खुद के घाणे मंझि पीड़ाई सब कुछ समझी ओए पिपरी सब कुछ समझी ओए पिपरी
खुद के घाणे मंझि पीढ़ाई पकसा मिठड़ा सिंध जो आई पकसा मिठड़ा सिंध जो आई दुख हूंदे भी सुख को बचाई दर ते आयल की न मोटाई दर ते आयल की न मोटाई पकसा मिठड़ा सिंध जो आई पकसा सिंधी सिंध जो आई जेको तोखे दुश्मन समझे जेको तोखे दुश्मन समझे उन जो भी तूं सजण सदाई जेको तोखे दुश्मन समझे जेको तोखे दुश्मन समझे उन जो भी तूं सजण सदाई पकसा मिठड़ा सिंध जो आई पकसा साई सिंध जो आई दुख हूंदे भी सुख को बचाई दर ते आयल की न मोटाई दर ते आयल की न मोटाई पकसा मिठड़ा सिंध जो आई पकसा सिंधी सिंध जो आई ज़बरदस्त चवंदा आहिनि कैफ़े सकाफ़त ते जीअं त ऑनलाइन आहे ऐं ऑनलाइन प्रोग्राम जो इहो ई मज़ो हूंदो आहे त मुख़्तलिफ़ शहरनि खां मुख़्तलिफ़ जेको आहे मुल्कनि खां माण्हू गॾियल हूंदा आहिनि असां वटि तमामु घणा हिन वक़्त बि माण्हू ॾिसंदड़ आहिनि उन्हनि में सलमान गनी मेमून आहे ॿियो नईम आहे गुलाम रज़ा गुलाम आहे वफ़ा नूर अली खोसो आहे उहो चए थो त माशाअल्लाह ज़बरदस्त ऐं लाजवाब उन सां गॾोगॾु कुंभ शहर खां जेको आहे लियाकत अली शंभाणी उन चयो आहे त कैफ़े सकाफ़त जहिड़ो प्रोग्राम शुरू करे सकाफ़त खाते हिकिड़ो तमामु ज़बरदस्त कमु कयो आहे जो असां कुंभ में बि जेको आहे सॼण सिंधीअ खे लाइव ॿुधी रहिया आहियूं उन सां कुंभ खां वरी हलूं था कैनेडा जे कैलगरी स्टेट मां फरीदा मेमून जेको आहे कमेंट कयो आहे हुन चयो आहे त हिते सुबुह आहे कैनेडा में ऐं असां जेको आहे अहिड़ो मिठड़ो आवाज़ ॿुधी करे सकाफ़त कैफ़े सकाफ़त वारनि खे ऐं सकाफ़त खाते खे सलाम पेश करियूं था उन सां गॾोगॾु असां वटि जेको आहे सनाला जांवरी आहे उहो बि प्रोग्राम ॾिठो आहे ऐं उन कमेंट बि कयो आहे उन सां गॾोगॾु ख़ुशी राहू जो हैदराबाद मां उन लिखियो आहे त तमामु ज़बरदस्त प्रोग्राम थी रहियो आहे त एतिरा सारा माण्हू मुख़्तलिफ़ मुल्कनि मुख़्तलिफ़ शहरनि मां ॾिसी रहिया आहिनि त जेकॾहिं तालीम जी ॻाल्हि कजे जेका फॉर्मल तालीम आहे हा मैट्रिक इंटर इहे जेके थींदियूं आहिनि इन्हनि डिग्री इहे कुझु वरितियूं 12 दर्जा आउं पढ़ियुसि बाक़ी किताब त समय उन्हनि खे हज़ारनि में ॻाणी टो करे सघिजे थो उहे पढ़िया आहिनि ऐं अहले इल्म सां सोबतूं ऐं कचहरियूं उन्हनि मज़ा जेको बि मासो मिलियो अथमि उनखे सांढे रखियो अथमि ऐं उनजी तरावत करियां थो रियाज़त करियां थो ऐं उहा मुंहिंजी रहनुमाई करे थी किताबनि ऐं अहले इल्म माण्हुनि खां जेको इल्मु मिलियो उन तव्हांखे ज़िंदगी जो फ़लसफ़ो कहिड़ो सम्झायो त ज़िंदगी छा उन त ज़िंदगी जेका आहे उहा हिकु दफ़ो हुजे थी जेका वरी वञे थी वरी ईंदी पंहिंजे उन सफ़र मञा बसि हाणे फ़क़ति इहो आहे त ज़िंदगी नालो आहे ॿियनि जे कमु अचणु ऐं उन में न तव्हीं पंहिंजो हक़ कंहिंखे खाइणु ॾियो ऐं न तव्हीं कंहिं ॿिए जो हक़ खाओ तव्हांजी नज़र में ज़िंदगी जो फ़लसफ़ो ऐं हिन वक़्तु जंहिं जॻह ते बीठो आहियां हा छो त वक़्तु ऐं हालतुनि सां जीअं जीअं माण्हूअ जो शऊर तरक़ी कंदो ऐं हिक ॿिए जे वेझो ईंदासीं त नवां नवां इल्म साम्हूं ईंदा तंहिंजे करे जंहिं ॾाके ते हिन वक़्त में आउं बीठो आहियां आउं इनखे बहितर थो सम्झां त हीअ सोच सघारी आहे ऐं लाभाइती आहे ज़बरदस्त हाणे कहिड़ो असांखे हाणे आउं ॿुधायां थो जवाब जाफ़री असांजो दोस्त आहे तमामु सुठो शाइर आहे ऐं तमामु सुठो शाइर आहे उन जो हिकिड़ो ग़ज़ल तव्हांजे नज़र करियां थो ज़बरदस्त हलिया साईं आओ त दुनिया विरायूं
आओ त दुनिया विरायूं तू मुंहिंजो बाक़ी सभु तुंहिंजो हलिया त दुनिया विरायूं हलिया हलिया त दुनिया विरायूं तू मुंहिंजो बाक़ी सभु तुंहिंजो का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शान थे ख़ुसूसन ये जेका सिट अधु आहे इन खां पोइ कमाल हिन अध में आहे इन खां अॻे पंहिंजूं पंहिंजूं आओ भई मोहब्बतूं माणे वठो का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शान इन खां अॻे इन खां अॻे पंहिंजूं पंहिंजूं आओ भई मोहब्बतूं माणे वठो का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शान थे का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शान थे बंदिशुं में हर नजर नजर प्यार ते सब तुहमतूं बंदिशुं में हर नजर प्यार ते सब तुहमतूं ऐं वफा इल्ज़ाम थे इन खां अॻे इन खां अॻे पंहिंजूं पंहिंजूं आओ भई मोहब्बतूं माणे वठो का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शान थे का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शान थे जीअं सरो में ठारी जिया सरो में ठारियूं सूहतूं जिया जो पिरी जिया सरो में ठारियूं सूहतूं जिया जो पिरी सागियो अंजाम थे इन खां अॻे इन खां अॻे पंहिंजूं पंहिंजूं आओ भई मोहब्बतूं माणे वठो का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शान थे का ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शान थे
मुझे जो धन जो नशो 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 मुझे जीवन जी खुशी तुझे जो धन जो नशो नशो मुझे जीवन जी खुशी चौक ते नीलाम थे इन खां अगे इन खां अगे पंहिंजूं आओ भई मोहब्बतूं माणे वठो ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शाम थे ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शाम थे नाम जे हूंदे पिरी पिरी शहर तुंहिंजे में कॾहिं नाम जे हूंदे पिरी शहर तुंहिंजे में कॾहिं को मकां गुमनाम थे इन खां अॻे इन खां अॻे पंहिंजूं आओ भई मोहब्बतूं माणे वठो ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शाम थे ख़बर नाहे किथे ज़िंदगीअ जी शाम थे इन खां अॻे जबरदस्त जवाब तमामु सुठी शाइरी सेठ कैफ़े सकाफ़त में जेको आहे सो मुख़्तलिफ़ माण्हू ऑनलाइन आहिनि उहे ॾिसी रहिया आहिनि ऐं मुख़्तलिफ़ शहरनि खां ॻोठनि खां तव्हांखे फरमाइशूं बि अची रहियूं आहिनि हिन वक़्तु जेके असांजा दोस्त ॾिसी रहिया आहिनि उन्हनि में मुनीर चन्ना आहे फ़हीम नागौर आहे फ़हीम नागौर टंडो अलायार मो आहे उहो लिखे थो त सजण सिंधीअ खे जो कैफ़े सकाफ़त में ॾिसी पुराणियूं यादियूं ताज़ियूं थियूं ऐं केतिरनि ई माण्हुनि खे पुराणियूं यादियूं ताज़ा आयूं आहिनि ईअं ई जेको आहे सो पुराणी यादि खे हिकिड़ो ज़िक्र कयो आहे मंज़ूर हुसैन परिहाड़ आहे मंज़ूर हुसैन परिहाड़ ख़ैरपुर मीरस जे ॻोठ भगोदड़ो आहे उन चयो 2004 में मुंहिंजे जेको आहे सो भाइटनि जी शादी असांजे काज हुयो उन में सजण सिंधी आयो ऐं असां कैफ़े सकाफ़त में हुनखे ॾिसी करे असांखे उहा यादि अची वई आहे ईअं ई वफ़ा नूर अली खोसो आहे जेको मंझंदि खां हिन वक़्तु ॾिसी बि रहियो आहे ऐं कमेंट बि करे रहियो आहे प्रोफेसर सनाला जावरी ख़ैरपुर मीरस खां उहो ॾिसी रहियो आहे तव्हां सभिनी खे हक़ मौजूद चई रहियो आहे हक़ मौजूद रज़ाक सहतो बि चए पियो ऐं ढोलण सिंधी जी आईडी आहे उहो बि जेको आहे सो हक़ मौजूद चए पियो त एतिरा सारा जेके माण्हू ॾिसी रहिया आहिनि उहे इहो ज़रूरु सॼण साईं ॿुधण बि चाहींदा तव्हांजे वटां त मूसीक़ीअ जी बाक़ाइदे तव्हां का सिख्या वरिती या हलंदे हलंदे ज़माने जे जेको आहे सो लहान चाढ़नि ईअं कोन थियो मुंहिंजे अंदर में हिकिड़ो वैरागी वेठल रहियो आहे लफ़्ज़ इस्तेमालु कयां थो वैरागी फिराक मुंहिंजे वजूद में आहे तंहिंजे करे उहो मौजूदु रहियो ऐं पोइ उस्ताद गुलज़ार अली ख़ान जन सां असांजो मुहबत जो लाॻापो हो उन्हनि सां गॾु वेहंदा हुआसीं उन्हनि खां कुझु ॿुधंदा हुआसीं पोइ जीअं त मूं पहिरीं ई अर्ज़ु करे आयुसि गुफ़्तगू में त हिकु दौरु हो जंहिं मंझि तमामु घणा रागी बि पैदा थिया शाइर बि पैदा थिया लेखक बि पैदा थिया राइटर्स बि पैदा थिया तमामु अलाए किथां किथां किताब उॾामी अची सिंध में पहुता उन्हनि ते गुफ़्तगू उन्हनि ते दलील होटल जबीस साईं मदद अली सिंधी वारा असां ॿिया नौजवान हेॾां होॾां सभु हैदराबाद में माना वॾा मेला मतल हूंदा हुआ इल्म जे कॾ ड्रोड़ हूंदी हुई सो अंदर में हिकिड़ो वैरागी वेठो आहे उहो चाहे थो पियो त
वैराग को माण्हुनि ताईं बयानु कजे, उन्हनि खे दर्द सां लाॻापो पैदा कजे, ॻांढापो पैदा कजे, छो त दर्द जे लाॻापे थियण सां माण्हू इंसान हुजे थो। धुन कीअं ठाहियो, धुन जी शुरूआत कीअं कयो? जॾहिं इन मामले में रहियासीं त पोइ चयोसीं त भला हाणे जंहिं दोस्त घुरायो आहे त अचो महफ़िल में, भला हीउ जेको ख़्यालु आहे इनखे रिधम कीअं ॾिजे, त पोइ उन दौर में माचीस हूंदो, पोइ कंहिंखां वठंदा हुआसीं, पोइ उन ते उहो रिधम रखंदा हुआसीं, पोइ माचीस खे रिधम में रखी करे पोइ उहो को न को गीत, को गज़ल, का वाई उहा चई वठंदा हुआसीं। ऐं उहे ॿई शयूं जॾहिं पंहिंजो पाण में मिलंदियूं त सुभान अल्लाह। लाजवाब। कैफ़े सकाफ़त में इहा सॼण सिंधी जेका ॻाल्हि करे थो त अली पार्क, डोकरीअ पार्क आहे, पब्लिक पार्क आहे, उन में अदबी संगत जूं गॾिजाणियूं थींदियूं ऐं सॼण सिंधी बिल्कुलु ई माचीस ते धुन जेका आहे असां उहा तयारु करे उन महिल ई दोस्तनि जे अॻियां ॿुधाईंदा। इहो धीमो जेको लहजो आहे उनजो मिठड़ो, उहो शायदि इन ई हुन खां दौर खां आहे। त अॻिते हाणे छा हाणे तव्हां शाइरी कई आहे? साईं मासूम बुखारी, अच्छा, ख़्याल इहा आहे त इश्क आहे छा ऐं केरु करे सघे थो, उहो लतीफ़ सरकार जे बैतनि सां चिटो कंदासीं। इश्क नाहे रांद जो खेडन गभरू, इश्क नाहे रांद जो खेडन गभरू, इश्क नाहे रांद जो खेडन गभरू, सिसिया नेज़े पांद उछल त अध थिए, पतंग चाई पाण खे त बेली अची आग बुझा, पचण घणा पचाया तू पचण खे पचाए पर वाकिफ थी विसाए, आग न ॾिजे आम खे साईं। इश्क थींदो सियाणो किथे आ पिरी, इश्क थींदो सियाणो किथे आ पिरी, किथे आ पिरी, चाह थींदो पुराणो किथे आ पिरी, चाह थींदो पुराणो किथे आ पिरी, ओ इश्क थींदो सियाणो किथे आ पिरी, इश्क थींदो सियाणो किथे आ पिरी, किथे आ पिरी, चाह थींदो पुराणो किथे आ पिरी, चाह थींदो पुराणो किथे आ पिरी। जिंदगी से आहे कंडन जी सजी,
जिंदगी से गया है कंडन जी सजी, जिंदगी से गया है कंडन जी सजी, ही गुलन जो बिछाणो किथे आ फिरी, ही गुलन जो बिछाणो किथे आ फिरी, ओ इश्क थी दो सियाणो किथे आ फिरी, इश्क थी दो सियाणो किथे आ फिरी, किथे आ फिरी, चाह थी दो पुराणो किथे आ फिरी, चाह थी दो पुराणो किथे आ फिरी। जिंदगी मौत दी हित रहे रात थी, जिंदगी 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 मौत दी हित रहे रात थी, जिंदगी मौत दी हित रहे रात थी, खेल पंहिंजो बाराणो किथे आ फिरी, खेल पंहिंजो बाराणो किथे आ फिरी, ओ इश्क थी दो सियाणो किथे आ फिरी, इश्क थी दो सियाणो किथे आ फिरी, किथे आ फिरी, चाह थी दो पुराणो किथे आ फिरी। साईं दर्द मेला मतल रोज मासूम वटे, दर्द मेला मतल रोज मासूम वट, दर्द मेला मतल रोज मासूम वट, रूह तो बिन बेगानो किथे आ फिरी, रूह तो बिन बेगानो किथे आ फिरी, ओ इश्क थी दो सियाणो किथे आ फिरी, इश्क थी दो सियाणो किथे आ फिरी, किथे आ फिरी, चाह थी दो पुराणो किथे आ फिरी, चाह थी दो पुराणो किथे आ फिरी, चाह थी दो पुराणो किथे आ फिरी। सकाफ़त में ही महफ़िल हली रही है ऐं एतिरी वॾे तादाद में उहे माण्हू ॾिसी रहिया आहिनि, ऑनलाइन ॾिसी रहिया आहिनि, जो तमामु घणे तादाद में उहे कमेंट्स बि अची रहिया आहिनि, उन सां गॾु फरमाइशूं बि अची रहियूं आहिनि। हाणे ॻाल्हि इहा आहे त सॼण साईं फरमाइशूं सभिनी दोस्तनि जूं जी क्या पूरियूं करणु वस में हुजे त पोइ हिते 2-3 कलाक वेही रहूं त हा, पर उन्हनि जा नाला असां ज़रूरु वठंदासीं। ॾोकरीअ मां या रमीज़ जूणियुनि जो, पंहिंजो हैदराबाद मां ज़ुल्फ़कार अली टालपुर, हैदराबाद मां इहा एनीशा सलाम करे थी सभिनी खे। उन सां गॾु गॾु शबीर शर आहे ॾहरकी मां, उहो चए थो त सॼण सिंधी जे आवाज़ में दर्द समायल आहे जेको ॿुधी करे सुकून मिली वेंदो आहे। काज़ी अहमद मां डॉक्टर अली हसन चांडियो, उहो हक़ मौजूद चए थो। उन सां गॾोगॾु केनछा यानी खैरपो नाथन शाह मां अरसलान सिंधी बि हक़ मौजूद चए थो। ही महफ़िल अहिड़ी आहे जंहिंमें तरतीब त पंहिंजी आहे तव्हांजी, पर असांजी बि हिकिड़ी फरमाइश आहे। हुकुम करियो। असांजी ऐं सैयद सरदार अली शाह साहब जी गॾियल फरमाइश आहे। जी क्या अयाज़ जी शाइरी आहे, वञो कमेलियो वञो। हाज़िर हाज़िर त इहा जेकॾहिं ॿुधाईंदव महिरबानी। हाज़िर। इन दर्दमंद खे
रात ठरी लो सुतो अल्लाह सुता की नसूर पल पल साफिरन जा मुखे पवन सूरन मथा सूर वही विहारी रातड़ी अल्लाह रोवण सां जे रहन नास परी तमाने नीर न रोकिया अखिन की न कयो अल्लाह जो रतन रुनाऊं पलौड़ी के पिरियन के पीछे तिन अखुन के आओ कजल केड़ो पाया अखुन आरो मुहा पुछी न कयो उते वनी अड़ियूं जिच चवण न चारो हीड़ो वेचारो वाटू दिसी विजले घणो अखड़ियूं इए उदास सिपूं जिया समुंड अखड़ियूं इए उदास सिपूं जिया समुंड में हू मुंतज़र अबर ले हिनन तुझी आस हू मुंतज़र अबर ले हिनन तुझी आस पिरियन जी प्यास निहोड़े दो नजर के अखन में थी वे तवारे छपर ढकिया तारन में तकियो करे पिंपड़न में थी पे ॿियो न ॾिसई देव रुगो आमी पसां तोखे फिरी वञो कवेलियो वञो पिरीअ खे चओ अञा पयो जियां अञा पयो जियां वञो कवेलियो वञो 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 कवेलियो वञो वञो पिरीअ खे चओ अञा पयो जियां अञा पयो जियां वञो कवेलियो वञो उसाटया बचार पेर राखना तपन पन थी छना सनीगुआन संगुआन आस में उमंग गया तॾहिं बीमार धाड़ उजाड़ वाड़ वाड़ रिढ़ी रिढ़ी बिड़ा पयो रिढ़ी बिड़ी रिड़ा पयो कॾहिं नहीं सार जो केर माग में मुओ
पयो जिया मां अञा पयो जिया वञो कवेलियो वञो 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 कवेलियो वञो अञा जाग थी जले अञा कवेर थी हले अञा कथाओ ताल में लहू लहू लगाओ रिड़ी रिड़ी बिड़न पया बिड़ी बिड़ी बिड़न पया अञा थियूं न माण थियूं उछा थियूं बाण अञा घड़ी कुनी नया अञा रात थी नया कॾहिं लॻी सार जो तके सुञ में सुतो अञा पयो जिया मां अञा पयो जिया वञो कवेलियो वञो वञो कवेलियो वञो बचार पेरड़ा खणा त पन पन थी छणा तमामु ज़बरदस्त इन ते तव्हांजी परफॉर्मेंस जेका आहे उहा एतिरी मशहूरु आहे जो ख़ुदि कमेंट्स में माण्हुनि चयो त इन में कलाम में अयाज़ जी पोइट्रीअ में एॾो दर्द आहे जो इन ते सॼण सिंधी रोई पवंदो आहे उहे सभु पाण जॾहिं चवनि था त कंहिं मतलूब खे वेंदे माण्हू जसद ख़ाकी खे ॾिसे उन मंज़र खां तव्हां सभु वाक़िफ़ आहियो सभु अहले दिलि आहियो इनखे आउं बयानु नथो करे सघां ॾाढी कैफ़ियत आहे बसि इनखे आउं बयानु नथो करे सघां जेतर आउं या मुंहिंजो अंदरि ख़ुदि ब ख़ुदि उनखे इन मंज़र खे भेटा ॾिए थो इहो मुंहिंजे वस में न आहे बिल्कुलु तमामु घणा माण्हू ॾिसी रहिया आहिनि उन सां गॾो गॾु तव्हांजी औलाद बि ॾिसी रही आहे उहे कमेंट्स बि करे रहिया आहिनि त असां पहिरियों भेरो बाबा खे लाइव ॾिसी रहिया आहियूं ऐं उहा उन्हनि खे बि ख़ुशी थी रही आहे तव्हां नौजवाननि में तमामु घणो मक़बूल आहियो नौजवाननि खे कहिड़ो पैगाम ॾियणु चाहींदा प्रोग्राम जी एंड तरफ़ वञूं था इन खां पोइ वरी जेको आहे सो कलाम तव्हां ॿुधाईंदव पैगाम कहिड़ो हूंदो तव्हांजो न्यापो कहिड़ो हूंदो न्यापो फ़क़ति मुख़्तसर आहे नंढो जुमिलो आहे इल्मु तव्हांखे मुक़दम कंदो इल्मु पंहिंजे वजूद में जामे लफ़्ज़ आहे जंहिंजो इल्मु इहो न आहे जेको तव्हां निसाबनि में पढ़ो था पर इल्मु इहो आहे जंहिंमां ही निसाब जुड़नि था उनखे हासिल कंदा त तव्हां काइनात में सुरख़ुरू रहंदा ऐं नौजवान जो ॿिन्ही पासनि ॾांहुं निसाब ॾांहुं ऐं दुनिया जे इल्म ॾांहुं तवजह रहंदो त हू पंहिंजे वजूद खे सालिम ऐं सलामत रखंदा नौजवाननि पैगाम सॼण सिंधीअ जो ज़रूरु ॿुधो हूंदो ऐं उहो उनखे हीअं सां बि हंडाईंदा
कैफ़े सकाफ़त मां पंहिंजे मीज़बान निसार खुखर खे ॾींदा इजाज़त। ईंदड़ ख़मीस ते कैफ़े सकाफ़त में वरी को नओं महिमान हूंदो, तव्हां उन ते लाइव हूंदा ऐं साॻियो ई टाइम आहे, साॻियो ॾींहुं आहे। इन ते फेसबुक जेके पेजिस आहिनि, यूट्यूब चैनल्स आहिनि, सोशल मीडिया जेके बि पेजिस आहिनि सकाफ़त खाते जा, उन्हनि ते इहो प्रोग्राम लाइव हूंदो आहे। कैफ़े सकाफ़त मां फ़िलहालु एतिरो ई, ऐं उन सां गॾोगॾु वेंदे वेंदे असांखे सॼण सिंधी को न को कलाम ज़रूरु। साईं हिकिड़ो ग़ज़ल तव्हांजे नज़र करियां थो, मूं चाहियो पिए त साईं सैयद सरदार अली शाह वारनि खे ऐं इहो ग़ज़ल बि ॿुधाईंदो, ऐं सभु जेके हाज़िरीन या नाज़रीन उन्हनि सभिनी खे हीअ ग़ज़ल ॿुधाइणु ऐं ज़रूरी थो सम्झां, उहो तव्हांजे नज़र करियां थो। ऐं ग़ज़ल आहे शौकत नूनारी जो। बिस्मिल्लाह। ज़िंदगीअ खे सम्झंदे सम्झंदे ज़िंदगी गुज़री वई, बंदगीअ खे सम्झंदे सम्झंदे बंदगी गुज़री वई। इश्क छाए का ख़बर नाहे, का ख़बर नाहे, आशिकीअ खे सम्झंदे आशिकी गुज़री वई। माण्हू प्यारा माण्हू प्यारा अल्लाह काजे विया। प्यार वारा प्यार वारा प्यार वारा अल्लाह काजे विया। माण्हू प्यारा प्यारा अल्लाह काजे विया। माण्हू प्यारा प्यारा अल्लाह काजे विया। प्यार वारा प्यार वारा अल्लाह काजे विया। माण्हू प्यारा प्यारा अल्लाह काजे विया। माण्हू प्यारा अल्लाह काजे विया। चपचूरिया पर कुछ न सकिया। चपचूरिया चपचूरिया पर कुछ न सकिया। चपचूरिया पर कुछ न सकिया। लफ्ज़ सारा अल्लाह काजे विया। ओ लफ्ज़ सारा अल्लाह काजे विया। प्यार वारा प्यार वारा अल्लाह काजे विया। माण्हू प्यारा अल्लाह काजे विया।
गुज़री रात गुज़री त निंड में चयो रात गुज़री त निंड में चयो रात गुज़री त निंड में चयो चंद सितारा अल्लाह चंद सितारा अल्लाह प्यार वाला अल्लाह प्यारा प्यारा अल्लाह आरसीअ में अछाण धुण के पई आरसीअ में आरसीअ में आरसीअ में आरसीअ में अछाण धुण के आरसीअ में अछाण धुण के पई वार कारा अल्लाह का देव्या वार कारा अल्लाह का देव्या प्यार वारा अल्लाह का देव्या प्यारा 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 अल्लाह का देव्या